रामदेव जी महाराज गांव रुणीचे री स्थापना करे, रुणीचो गांव बसायो। तो जिण टाइम में बाबा रामदेव जी रे राज में कोई दुखी नहीं हो। बाबा रामदेव जी महाराज हर तरह सूं गरीब री सहायता करता। और रामदेव जी रे गांव रुणीचा में एक बोईता नाम रो सेठ रेवतो हो। उण बोईता सेठ ने बाबा रामदेव जी पूछण लागा कि आप कई व्यापार करिया करो हो? तो बोईता सेठ बाबा रामदेव जी ने हाथ जोड़ केवण लागो, प्रभु, रुणीचा में फिर फिर बाबा मिर्चा मैं तो बेचूं, रुणीचा में फिर फिर बाबा मिर्चा मैं बेचूं, बाप जी रा दर्शन पावां जी ओ। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। ए भाव रा खोला जारे बाबो भेळा आवे, पापी रे नुगरा सूं अळगा जावे जी। घणी घणी खम्मा मारा रुणीचा रा राजा ने। ए भाव रा खोला बाबो भेळा आवे, ए रुणीचे रा नाथ पधारा जी ओ। खम्मा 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 रामा पीर ने। बोईता सेठ रामदेव जी ने केवण लागो, बाप जी, गांव रुणीचा में फिर फिर मिर्चा रो व्यापार करिया करूं हूं। तो रामदेव जी महाराज केवे, सेठ, आप रुणीचा रा सेठ हो और मिर्ची रो व्यापार करो, पर विदेश में जाओ, कुछ उन्नति करो। सेठ केवे, बाप जी, म्हारी तो घणी उन्नति होयोड़ी है। के सेठ साहब, आप विदेश में जान व्यापार करो। सेठ केवे के एड़ी बात है बाप जी, मने डर बहुत ज्यादा लागे। भगवान केवे, केणो डर लागे? अरे बाणिया री जात बाबा डर घणो लागे, मैं जाजे डूबे मर जावां जी ओ। बाणिया री जात बाबा डर घणो लागे। बाणिया री जात बाबा डर मने लागे, जाज डूबे मर जावां जी। खम्मा खम्मा ओ कंवर अजमाल रा। सेठ केवण लागो, बाप जी, बाणिया री जात, डर ज्यादा लागे, साइत है विदेश में जाऊं, अगर बीच में कठी जहाज डूब जावे तो मैं मर जाऊं। रामदेव जी महाराज बोईता सेठ ने केवण लागा के सेठ साहब, जा रे बाणिया दूर देश में राख भरोसो म्हारो, हेलो सुणने आऊं बीरा बालन बांको तेरो, बाणिया बालन बांको तेरो। सांवरिया जा रे बाणिया दूर देश में राख भरोसो म्हारो। हेलो सुणने आऊं बीरा बालन बांको तेरो। आ बाणिया बालन बांको तेरो। मोहनदास जी निवारक जी लिखे है कि जा रे बाणिया दूर देश में, राख भरोसो म्हारो, हेलो सुणने आऊं बेगो, बाल नहीं बांको तेरो, थारो मैं बाल ही बांको नहीं होण दूं। तो रामदेव जी रे कहणे सूं बोयता सेठ रवाना हो जावे और केवे, बाप जी अगर जाज डूब गई तो? भगवान केवे, कुछ विश्वास तो राख। सेठ री भावना एड़ी हो गई तो भगवान केवे, देख भाई, भगत चोरी करे छाने, प्रभु लिखे ऊपरले पाने। भगवान रे घरे देर जरूर है, पर अंधेर नहीं है। और भगवान जैड़ी आदमी री भावना होवे, उण भावना जैड़ो भगवान फल दे दिया करे। कोई भाईराम खेत में हळ चलावे हो, तो एक रस्ते बेतो पूछण लागो, रे कांई बावे? तो वो हळ चलावतो केवे कि मैं बताऊं कोनी सा। तो वो पूछण वाळो केवे कि भाई नी बताई, ऊगी जणा तो देख ही लेवां। तो वो हळ चलावतो भाई बोले कि राम करे तो म्हारे तो खेत में दाणो ही मत ऊगजो, पछे कांई देखे थूं, नहीं तो ऊगे नहीं देखे। तो उणे खेत में कुछ नहीं हुआ, क्योंकि भावना रा फल हुया करे। रामदेव जी केवे, सेठ साहब, अगर मरण री भावना है तो अठे रुणीचे में ही मर जाओ, पर आप दूर देश में जाओ, भगवान आपरी सहायता करेला। बोईता सेठ गांव रुणीचे हूं रवाना हो जावे और विदेश में जावे, तो आपणे मारवाड़ सूं कांई लेन गयो? काचर, मतीरा रा बीज, कैर, आ चीज विदेशों में नहीं हुया करे, उठे बड़ी महंगी बिक्या करे है। बोईता सेठ विदेश में गयो, भगवान रामदेव जी री कृपा ही, खूब धनमाल कमायो। 12 महीना सेठ ने विदेश में बीतिया। 12 महीना रे बाद गांव रुणीचे री याद आई, पाछो मैं मारवाड़ जाऊं। पर सेठ विचार करियो, कुछ रामदेव जी रे वास्ते निशानी तो ले जाऊं। तो सेठ रामदेव जी रे वास्ते सुंदर एक हीरा री माला खरीदी। अब धनमाल ले जहाज में सेठ बैठे, जिण टाइम में कुछ मन री मशीन गड़बड़ करण लागी, क्योंकि एक माया रो एड़ो चक्र होवे है कि ज्यादा माया होवे जणा प्रभु ईश्वर ने भूल ही जाया करे इंसान, माया में लिपित हो जावे। सेठ विचार करियो, के रे मैं भूल गयो, जुल्म कर देवतो, क्यों कि आ माला हीरा री है, एक हीरो ही 1.25 लाख रुपया रो होया करे। परदेश में मैं आयो, मेहनत मैं करी, दुख मैं देखियो, व्यापारी तो मैं हूं, रामदेव जी थोड़ा ही है। आ रामदेव जी ने मुफ्त री माला मैं कीकर दे दूं? आ माला म्हारे छोरो घमंडियो, उणरे गळे में घालूं, कितनी सुंदर लागेला। पर भगवान रामदेव जी ने भी अठीने आत्मा री बात पहचान गया। माया तेरा तीन नाम। माया हर तरह सूं आदमी ने ऊपर माया रो चरित्र बड़ो चमत्कारी होया करे है। अठीने रामदेव जी भी पहचान गया, क्योंकि ईश्वर रे घरे देर नहीं होया करे। रामदेव जी विचार करियो कि सेठ साहब रे मन री मशीन गड़बड़ करण लागी है और इण शरीर में प्रधान मन ही है, बिना ब्रेक री मशीन है, न जाणे किण जगह एक्सीडेंट कर दिया करे। तो रामदेव जी अब सेठ ने एक चमत्कार दिखायो, कैसो? अरे उत्तर दिखण सूं सेठां बायरो तो छूटो रे, आ जाज डूबण ने लागी है। जाज डूबण ने लागी दियो अजमाल जी रा कंवरा। ओ खम्मा खम्मा ओ धणिया, रुणीचे रा धणिया। थाने तो धावे आखी मारवाड़ जी, अजमाल जी रा कंवरा, लीले घोड़े रा असवार बाबा रामदेव। रामदेव जी महाराज एक सेठ ने एड़ो चमत्कार दिखायो, वो जहाज समुद्र में डूबण लागे। उत्तर और दक्षिण री तरफ सूं एक समुद्री तूफान आयो। उण तूफान सूं जहाज लहरावती हुई पाणी में डूबण लागी। तो दुख आवे जणा भगवान ने कुण याद नहीं करिया करे। दुख में सुमरण सब करे, सुख में करे न कोय। जो सुख में सुमिरन करे, दुख काहे का होय। मोईता सेठ केवण लागो, अरे देवी धाया, देवता धाया, आ जाज डूबण ने लागी जियो। देवी धाया सेठां, देवता ने धाया। देवी धाया राम जी, देवता धाया, ए भाई जाज डूबण ने लागी जियो। घणी खमा रामा पीर ने, द्वारिका रा नाथ पधारा जी। खमा खमा रे कंवर अजमाल रा। मोईता सेठ देव, खमा खमा रे कंवर अजमाल रा। मोईता सेठ देवी और देवता रा खूब ही सुमरण करिया, फिर भी जहाज तो पार नहीं हुई। सेठ साहब जहाज री खिड़कियां में कदी अठीने देखे, कदी अठीने देखे। आखिर में देखता देखता देवता रा सुमरण करता ही सेठ जी रे नाक तक पाणी आ जावे। तो सेठ साहब केवे है, अरे ढीली धोती मोटी पगड़ी, भाई ढीली धोती मोटी पगड़ी, आ धुंध करे थर्राटा रे, ढीली धोती मोटी पगड़ी। धुंध करे थर्राटा, अरे खुल खुल पाग गले में आवे, सेठ करे अर्राटा, बीरा सेठ करे अर्राटा। वे मारवाड़ रा बाणिया जावां रुणीचे माय। जहाज डूबण लागी, ढीली धोती मोटी पगड़ी, धुंध करे थर्राटा, खुल खुल पाग गले में आवे, सेठ जी करे अर्राटा। अरे म्हे मारवाड़ रा बाणिया चाल्या रुणीचे माय। अठीने सेठ जी ने एकदम बाबा रामदेव जी री याद आई। सेठ केवे रे मैं परमपिता परमेश्वर भगवान रामदेव जी ने भूल गयो। सेठ साहब केवे, हे बाप जी, मैं तो नुगरो धणिया भेद नहीं जाण्यो, ए द्वारका रा नाथ हेलो सुणजो जियो, मैं नुगरो रे बाबा भेद नहीं जाण्यो। भावी रा ख्वाजा रे बाबो भेला आवे, नुगरा रे नेड़ा नहीं जावेला। घणी खमा रामा पीर ने, ये द्वारिका रा नाथ पधारा जियो। मारवाड़ में थे अवतार लीनो, रुणीचे रा राजा केवाया जी। घणी खमा रामा पीर ने। सेठ केवण लागो, बाप जी, आप रुणीचे रा राजा हो, म्हारी पुकार सुणो। जिण टाइम में रामदेव जी भी विचार करियो कि भाई अब सेठ रो मन बिल्कुल पादरो मीटर वे ज्यूं हो गयो है, तो रामदेव जी महाराज चौपड़ पासा खेलता रुणीचा गाम में एक हाथ सूं बाबा रामदेव जी जहाज तिरावे। जिण टाइम में सेठ रे कने वो हीरा री माला रामदेव जी रे वास्ते खरीदी, जहाज तिरावे उण टाइम में बाबा रामदेव जी वो माला निकाल लेवे। मोईता सेठ रुणीचे आया तो रामदेव जी महाराज खुद मिलणे रे वास्ते गया सेठ। क्यों कहवे, समा बड़े को होत है, ओछे को उत्पात, क्या विष्णु का घट गया, भृगु ने मारी लात। रामदेव जी जान केवण लगा, घणा दिना सूं म्हारा सेठ जी पधारिया, म्हारे निशानी कांई लाया जियो, अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा ओ धणिया रुणीचे रा धणिया। थाने तो धावे आखी मारवाड़ जी, आखी गुजरात जियो, अजमाल जी रा कंवरा, लीले घोड़े रा असवार बाबा रामदेव। मैणादे खोळे अवतार लियो, उपकार कियो, अजमाल जी रा कंवरा, खम्मा खम्मा ओ धणिया, रुणीचे रा धणिया। रामदेव जी केवण लगा, ओ सेठ जी, घणा दिना सूं आया हो, म्हारे वास्ते आप कांई निशानी लाया हो? सेठ जी रो फिर भी मन री वा मशीन गड़बड़ करण लागी कि हमें तो मैं रुणीचे में आ गयो हूँ, डूबण रो तो डर है नहीं, समुद्र सूं पार हो गयो, माळा लायो हूँ निशानी रे वास्ते, अगर हमें नहीं देऊं तो कांई फर्क पड़ी, क्यों मौत री घंटी तो टली गई। तो सेठ केवे, झूठ बोल जाऊं। आ सेठ ने मालूम नहीं कि माळा रामदेव जी जहाज पार करी जिण टेम में पहले ही निकाल ली। बोयता सेठ केवण लागो, बाप जी, अरे हीरा री माळा लायो थारे बाप जी। भगवान केवे तो दे दो म्हारा सेठ जी। लाया हो जणा दे दो। सेठ विचार करियो, देऊं या नहीं देऊं। फिर भी मन में विचार करियो कि हमें झूठ ही बोल जाओ, टाबर ही मिल गया है, राजी खुशी है, अब माळा क्यों गमाऊं फालतू। सेठ केवे, पर समुदरिया में गड़बड़ होई जियो, हीरा री माळा लायो म्हारा बाबा। हीरा री माळा लायो म्हारा बाप जी लायो, समुद्र माई गड़बड़ होई जियो, घणी घणी खम्मा रामा पीर ने। ए भाव राखो लाजां रे बाबो भेळा आवे, पापीड़ा सूं अळगा घणा जावे जी। ए घणी घणी खम्मा म्हारा लीले रा सवार थाने, द्वारिका रा नाथ पधारा जियो। बोयता सेठ केवे, बाप जी हीरा री माळा लायो, समुद्र में गड़बड़ हो गई। उण गड़बड़ में कठी भूल गयो समुद्र में ही। रामदेव जी केवे, सेठ साहब, कठी पेट में तो गड़बड़ नहीं है? के नहीं बाप जी, पेट तो नमकीन खायोड़ो जो बिल्कुल ठीक ही हो। तो रामदेव जी महाराज केवण लागा, सेठ साहब, आ माळा देखो आपरी है दूसरी, क्यों माळा भगवान पहले निकाल ली। अरे देखो देखो सेठां माळा थारी है के दूसरी, मैं जहाज तिराय मजूरी लीनी जियो, घणी घणी खम्मा रामा पीर ने। ए भाव राखो लाजां रे बाबो। वो भेला आवे, नुगरा सूं दूर घणा जावेला। घणी खम्मा रामापीर ने, ए द्वारिका रा नाथ पधारा दियो। घणी घणी खम्मा रामापीर ने। रामदेव जी केवे, आ माला आपरी है कि दूसरी है? मैं जहाज तिरा फिर मजदूरी ली है। बाबा रामदेव जी वो बोईता सेठ ने माला वापिस दे देवे और वो ही माला बेच रुणीचा गांव में राम सरोवर तालाब री खोदाई कराई। जिण तालाब में पाणी नहीं ठहरिया करे, करीब भादवा रा महीने तो फिर भी रेवे। बोलो रामदेव जी महाराज की। अरे लखी बणजारा कठीने सूं आयो, थारे बाळद में कांई लायो दियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतार लियो। खम्मा खम्मा ओ रामापीर ने। रामदेव जी महाराज रुणीचा गांव में एक दिन उणी राम सरोवर तालाब रे ऊपर, पाल रे ऊपर खड़ा है भगवान, तो एक मालवा सूं लखी नांव रो बणजारो मिश्री रो व्यापार करतो मारवाड़ में आ जावे। बाबा रामदेव जी महाराज उण लखी बणजारा ने पूछण लागा, भाई बणजारा, थारे बाळद में कांई भरियोड़ो है? तो बणजारो बाबा रामदेव जी महाराज रे आगे झूठ बोल गियो। बणजारे विचार करियो, आजकाल रे जमाने में हर चीज रे ऊपर टैक्स लाग्या करे है, इणी प्रकार पुराणे जमाने में दान लागतो। रामदेव जी महाराज ने वो बणजारो केवण लागो, बाप जी, सांभर से आयो मैं लूण भर लायो, मैं मारवाड़ में बेचण ने जाऊं दियो, हे मरुधर में बेचण ने जाऊं दियो, घणी घणी खम्मा रामापीर ने। रामदेव जी महाराज ने बणजारो केवण लागो, सांभर सूं आयो हूं। सांभर झील जयपुर रे कने है, जिण जगह नमक होया करे, लूण। बणजारो केवे, बाप जी, म्हारे बाळद में सब लूण भरियोड़ो है। रामदेव जी महाराज उण बणजारे ने केवे, बीरा बणजारा, अरे जैड़ी थारी भावना फल जैसो लागे, ओ मारगे सीधो बीरा जावो दियो। जैसी थारी भावना फल जैसो लागेला, मारगे सीधो जावो दियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतार लियो। घणी घणी खम्मा म्हारा रुणीचा रा राजा ने। रामदेव जी महाराज केवण लागा, बणजारा, जैड़ी थारी भावना, जैड़ो फल जरूर हो जावेला। बणजारो मन ही मन बड़ो खुशी हुओ के देखो कितो होशियार हूं मैं, झूठ बोलणे सूं आज सब में टैक्स बंचा दियो। गांव रुणीचे सूं आगे गयो, एक गुमटसर नांव रो गांव है, जिण जगह बणजारो जा और अपनी बाळद खोलण लागो। बणजारे विचार करियो, पहले मैं रोटी बणा दूं, फिर बाद में भोजन ओजन कर मिश्री रो व्यापार करूंला। बणजारो मारवाड़ी चूरमो और बाटा बणाया और गोळ गोळ जद कीना बाटा, चोखी दाळ बणाई दी रे, गोळ गोळ जद बाटा कीना। गोळ गोळ जद बाटा कीना, चोखी दाळ बणाई, बीरो जीमण लागो बणजारो, बीरो जीमण लागो बणजारो। ए भावतो राखोला जांरे बाबो भेळा आवे, नुगरा रे नेड़ा नहीं जावे जी। घणी घणी खम्मा रामापीर ने। बणजारो बाटा बणावे, पछे बणायो चूरमो, साथे हा नौकर, वाने कहण लागो, रे भाई नौकरों, आज आपने छूट है म्हारी तरफ सूं, जित्ती भी चूरमे में भावे मिश्री नाखन खाओ, क्योंकि म्हारे नी तो भी टैक्स लाग जातो, वो बंच गयो। अब चूरमो बणा, देसी घी मंगायो, चकाचक बणजारो चूरमो बणा, जीमण रे वास्ते बैठे तो कांई देखियो, रोटी बणाई बीरो जीमण ने लागो। खारी खारी लागी जद रोयो दियो अजमाल जी रा कंवरा। खम्मा खम्मा ओ धणिया, रणुजे रा धणिया। थाने तो धावे आखी मारवाड़ जी, आखी गुजरात जी ओ म्हारा रणुजे रा रामदेव। ओ लीले घोड़े रा असवार बाबो रामदेव। मैणादे खोळे अवतार लियो, उपकार कियो जी अजमाल जी रा कंवरा। ओ खम्मा खम्मा ओ धणिया, रुणिचे रा धणिया। बणजारो रोटी बणा जीमण रे वास्ते बैठो, मिश्री नाखे तो खारी लागी, खारी लागी। बणजारो केवे, रे नौकरां, चूरमे में लूण घणो नाख दियो। नौकर केवे, बापजी, आज री तारीख में तो लूण हाथे ही कोनी। बणजारो केवे, तो इतो चूरमो खारो कीकर है? एक एक बोरी बणजारो देखण लागो तो कांई देखे, एक एक बोरी ने देखण लागो, और लूण भरोड़ो देख्यो दियो। घणी खम्मा ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतार लियो। घणी घणी खम्मा म्हारा रुणिचा रा राजा ने। ए भाव राखोला जांरे बाबो भेळा आवे, नुगरा रे नेड़ा नहीं जावेला। ओ खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, द्वारिका रा नाथ पधारा दियो। खम्मा खम्मा ओ रामापीर ने। एक एक बोरी ने बिणजारो देखे तो मिश्री तो ही नहीं, मिश्री री जगह हैंग लूण बण जावे। नुकसान चाहे गरीब हो चाहे अमीर हो, किने सहन नहीं होया करे। बणजारो लूण देख जोर सूं चिल्लावण लागो, रोवण लागो, केवे, अर छाती कूटे दुखियारी, माथे री लटिया तोड़े बीरो रोवण लागो। आयो आयो रे बीरो बणजारो, ये गांव मारवाड़ आज बीरो बणजारो, ये गढ़ रणुजा रे मांय बीरो बणजारो सा। एक एक बोरी देखण लागो, सारो लूण भरियोड़ो देखियो। बणजारो छाती कूटण लागो, माथे री लटियां तोड़ण लागो, जोर सूं चिल्लायो, रोयो। तो गांव रा लोग आड़ोसी पाड़ोसी भेळा हो जावे। बणजारे ने केवे, भाई रो मत, कोई बात नहीं, थारा बूढ़ा माँ बाप हा, मर गया, तो संसार रे माँ बाप मरिया ही करे है। बणजारो केवे, भाई माँ बाप मरे थारा, म्हारा तो हैंग बैठा है जीवता। अरे तो थूं रोवे कीकर है? बणजारो केवे, रोऊं नी तो करूं कांई? इण मारवाड़ रा रहण वाळा बहुत ही जादू जाणे है। गांव रा लोग केवे, क्यों? बणजारो केवण लागो, अरे मारवाड़ में कोई म्हारे जादू कर दीनो। ए म्हारे मिसरी रो लूण बणायो दियो, मारवाड़ में कोई जादू कर दीनो म्हारे। मारवाड़ में ये बीरा जादू घणो जाणे, जाणे, जाणे। ए मिसरी रो लूण बणायो दियो, घणी घणी खम्मा कंवर अजमाल रा। ए रुणिचे रा नाथ पधार्या दियो, खम्मा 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 रामा पीर ने। बणजारो केवण लागो, मारवाड़ में जादू घणो जाणे। मिश्री ही जिणरो लूण बणा दियो। गांव रा लोग केवण लागा, आ है मारवाड़, इण धरती रा रहण वाळा जादूगर नहीं है, बड़ा ही भोळा। कोई भोळो भाई हो, रसगुल्ला रे भरोसे ऊंट रा मींगणा खा गयो 10-12। गांव रा लोग केवण लागा, मारवाड़ है, सबसे न्यारो, सबसे प्यारो मरुधर म्हारो देश। भोळा भाळा मिनख मानवी, सीधो सादो भेष, पछे म्हे क्यों जावां परदेश। सबसूं न्यारो, सबसूं प्यारो मरुधर म्हारो देश। भोळा भाळा मिनख मानवी, सीधो सादो भेष, पछे म्हे नहीं जावां परदेश। डीगा डीगा धोरिया, आटा वाळी खीर अठे, आन शान पर मर मिट जावे, जामण जाया बीर जठे। आन शान पर मर मिट जावे, जामण जाया बीर जठे। है हठीलो है गरबीलो, बीरा मरुधर म्हारो देश। भोळा भाळा मिनख मानवी, सीधो सादो भेष, पछे मैं नहीं जावां परदेस, पछे मैं नहीं जावां परदेस। गांव रा रहवण वाला केवण लागा, आ राजस्थान मारवाड़ है, इण धरती रा वीर, बहादुर और भोळा लोग, सबसूं न्यारो, सबसूं प्यारो मरुधर म्हारो देश, भोळा भाळा मिनख मानवी, सीधो सादो भेष, पछे म्हे नहीं जावां परदेस। आन और शान पर मर मिट जावे, जामण जाया बीर अठे, है हठीलो, है गरबीलो, मरुधर म्हारो देश। डीगा डीगा धोरिया, आंटा वाळी खीर अठे। अरे सबसूं न्यारो, सबसूं प्यारो, मरुधर म्हारो देश, पछे म्हे नहीं जावां परदेस। गांव रा लोग केवण लागा, कवि री कविता रो वर्णन है, मारवाड़ री धरती ऐड़ी है। इण वास्ते बणजारा, इण जगह रा लोग जादूगर नहीं है, पर थूं किण जगह सूं आयो है? बणजारो कवे, रुणीचे सूं आयो हूं। रुणीचे में कुण मिलिया थने? लीले घोड़े सवार, राम सरोवर पाळले ऊपर केसरिया जामो एक आदमी ऊभो हो, जिण मने जरूर कह्यो कि थारी भावना है जड़ा फल हो जाए। गांव रा लोग केवण लागा, मूरख, थे कांई कह्यो? के मैं मिश्री री जगह वांने लूण बतायो। गांव रा रहवण वाळा केवण लागा, अरे मूरख, बाबा रामदेव जी रे आगे थूं झूठ बोलियो, प्रभु री शरण ले ले, थने माफ कर दे। बणजारो उण जगह सूं भागतो दौड़तो रुणीचे आवे न केवे, अरे पगे तो उभाणो बीरो, बगल मांई पोथियो, आयो आयो रे रुणीचे बीरो बणजारो। पगे उभाणो बीरो, बगल मांई पोथियो, दौड़ो रुणीचा आयो जी। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ए भावी राखो लाज रे, बाबो भेळा आवे, आवे। ए नुगरा रे नेड़ा नहीं जावे दियो। खम्मा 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 म्हारा द्वारका रा नाथ ने, घर अजमल अवतार लियो। घणी घणी खम्मा रामा पीर ने। पगां में जूती नहीं, बगल में स्यापो, भागतो दौड़तो बणजारो गांव रुणीचा आ जावे। रुणीचा बाबा रामदेव जी रा चरण पकड़न केवण लागो, हे प्रभु, आप भगवान दयालु हो। बणजारो केवण लागो, अरे मैं तो नुगरो रे धणिया, भेद नहीं जाण्यो रे। हे रुणीचे रा राजा हेलो सांभळो बाबा। द्वारिका रा नाथ थे तो हेलो म्हारो सुणजो बाबा, ए अरजी म्हारी सुण लो जी, ए रुणीचे वाळा हेलो सुणो भगवान। बणजारो केवण लागो, बापजी, मैं नुगरो हूँ, आपरो भेद जाण्यो नहीं, इण वास्ते मने माफ कर दो। बाबा रामदेव जी केवण लागा, बणजारा, साधु संतां रे आगे झूठ मती बोलजे, थारो लूण पलट मिश्री होवेला। साधु संतां आगे कूड़ मती बोली बीरा, ए थारो लूण पलट मिश्री होवे दियो। घणी खम्मा ओ रामा पीर ने। बावलिया खोला जारे बाबो भेला आवे। नुगरा रे नेड़ा नहीं जावेला। खम्मा खम्मा ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतार लियो। ये जोई जोई धावे जारे बाबो भेला आवे, पापियां सूं अळगा घणा जावे जी। खम्मा खम्मा ओ कंवर अजमाल रा। रामदेव जी महाराज बणजारे ने केवण लागा, साधु और संत रे आगे झूठ मत बोलजे, फिर लूण पलट मिश्री हो जावेला। बणजारो बाळद खोली उण जगह पाछो आयो। तो रामदेव जी महाराज रो वचन हो के भाई पहली बोरी खोली है, वा तो लूण ही रेवेला, बाकी थारे पाछी सब मिश्री हो जाए। तो बणजारो नमक री जगह मिश्री देख रामदेव जी रा गुण गावतो वो केवण लागो, थारे लुळ लुळ लागूं पाए बापजी रणूचे रा राजा। ये लखी बणजारो धणिया बाळद लायो, ये थे मिश्री रो लूण बणायो रामा पीर। लुळ लुळ लागूं बाबा पगे बापजी। थारे लुळ लुळ लागूं पाए बापजी, मिश्री रो लूण बणायो, लूण री मिश्री रामा पीर दियो। वारी वारी ओ म्हारो हेलो, जियो जियो म्हारी साय, सांभळो रे। ए आ। हेलो म्हारो सुणजो, ए रणूचे रा नाथ बापजी, हेलो म्हारो सुणजो, ए रुणीचे रा नाथ, हेलो म्हारो सुणजो। हुकम करो तो धणिया परसूंला पाव म्हारो हेलो, वारी वारी ओ म्हारी, जियो जियो म्हारो हेलो, सांभळो रे। ए आ। बणजारो केवे, धन घड़ी धन भाग, हे प्रभु, आप अवतारी हो, अब मैं आ एक घड़ी आपने नहीं भूलूंला। अब बणजारो मालवा प्रांत में जगह जगह बाबा रामदेव जी रो प्रचार करने लागो और एक बार और वो पाछो रणूचे आयो। इण तरह सूं बाबा रामदेव जी बणजारे ने परचो दियो और वो बणजारो बाबा रामदेव जी रा गुण गावण लागो ने केवे, ओ म्हारे दिल में बात है अजब की, मैं जाऊंला रुणीचा जचगी। म्हारे दिल में बात अजब की, मैं जाऊंला रुणीचा म्हारे जचगी। आ, रुणीचा में बाबा थारो मंदिर बण्यो विशाल, रुणीचा में बाबा थारो मंदिर बण्यो विशाल। ये लीले चढ़ने दर्शन दीजो रुणीचे रा नाथ। ये म्हारी आशा पूरो मन की, जाऊंला रुणीचा म्हारे जचेगी। आ, सूरज स्वामी बाबा थारे मंदिर रो है द्वार, द्वार। सूरज स्वामी बाबा थारे मंदिर रो है द्वार। ये घणी दूर से आयो मैं तो बाबा रे दरबार। इंछा पूरो आज म्हारा मन री, जाऊंला रुणीचा मैं जचेगी। इंछा पूरो बाबा म्हारे मन री, जाऊं रुणीचा म्हारे जचेगी। ओ म्हारे दिल में बात अजब की, जाऊंला रुणिचा म्हारे जचगी। बहन भाणजी कुटुंब कबीला गावो चित्त लगाय, बहन भाणजी कुटुंब कबीला गावो चित्त लगाय। लीले चढ़ने देखो बाबो दर्शन देवे आय, लीले चढ़ने देखो भाई दर्शन देवे आय। इंछा पूरे बाबो मन री, जाऊंला रुणिचा म्हारे जचगी, ओ म्हारे दिल में बात अजब की, जाऊं रुणिचा म्हारे जचगी। मोहनदास निबारक बोले, सुणजो बाबा हेलो हेलो। मोहनदास निबारक बोले, सुणजो बाबा हेलो। और लीले चढ़ने आईजो बाबा, लीले चढ़ने आईजो बाबा, मन रो दुखड़ो मेटो। अरजी सुणो पूनम भागीरथ री, मैं जाऊंला रुणिचा म्हारे जचगी, ओ म्हारे दिल में बात अजब की, जाऊं रुणिचा म्हारे जचगी। साईं राम। अरे जी भाटी बीरा भूख घणी लागी, थारे बकरी रो दूध पिला दे दियो। अरे जी भाटी बीरा भूख म्हाने लागी, बकरी रो दूध पिला दे दियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। ये भावे राखोला ज्यांरे बाबो भेला आवे, रुणिचे रा नाथ पधारा दियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। रामदेव जी महाराज सन 1515 में रुणीचा गांव में समाधि ली। समाधि लेने रे बाद में सन 1832 में हरजी भाटी ने मिलिया। हरजी भाटी रे पिताजी रो नाम हो उगम सिंह भाटी। वे राणी रूपांदे जी रा गुरु हा। बाबा रामदेव जी रा परम भक्त। हरजी भाटी रे छोटी अवस्था में ही माता पिता रो स्वर्गवास हो जावे। हरजी भाटी आपरे मामे री बकरियां चरावता हा। एक दिन रामदेव जी महाराज साधु बण हरजी भाटी रे कने जंगल में जावे, जिण जगह हरजी भाटी बकरी चरावे हा। बाबा रामदेव जी जा हरजी भाटी ने कहवे है, साधु बणियोड़ा, हाथ में चिपटो कमंडल, बड़ी बड़ी जटाएं। अरे साधु बणिया रामदेव जी, साधु बणिया रामदेव जी, बोलण लागा बाणी बीरा, दूध पिला दे भाटी, भूख म्हाने लागी। बोल्या बाबो रामदेव जी। अरे भूखी संतावे बीरा रे भाटी, ये भूख संतावे भाटी, दूध पिला दे, बकरी रो दूध पिला दे दियो। खम्मा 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 रामापीर ने। रामदेव जी महाराज हरजी भाटी ने कहण लागा, अरे भाटी, थारे कने है बकरी, दूध लेन आ, साधु हूँ, भूख लागी है। हरजी भाटी कहण लागा, महाराज, आप कहो दूध लेन आ, पर दूध लाऊं कठे सूं? बाबा रामदेव जी ने हरजी भाटी कहण लागा, अरे छोटी छोटी बकरी ब्याई कोनी बाबा, दूध कठा सूं मैं लावां रे। ए दीदी, आ। ओ राम, छोटी छोटी बकरी ब्याई नहीं बाप जी, दूध कठा सूं मैं लाऊं रे। ए स्वामी सुंडाला। ए भाव राखो लाजां रे, भेळा बाबो आवे रे, नुगरा सूं अळगा घणा जावे। ए रुणिचे वाळा, हेलो सुणो रामा पीर। ए रुणिचे वाळा, हेलो सुणो रामा ए पीर। हरजी भाटी कहण लागा, बापजी, बकरी है छोटी, ब्यायोड़ी है नहीं, दूध लाऊं कठे सूं? बाबा रामदेव जी महाराज साधु बणियोड़ा हरजी भाटी ने कहण लागा, रे भग, अरे हरजी भाटी झूठ घणो बोले, म्हाने दूध नजर मांई आवे दियो। हरजी भाटी झूठ घणो बोले, ये दूध नजर मांई आवे दियो। खम्मा खम्मा ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतार लियो। घणी घणी खम्मा म्हारा रुणिचा रा राजा ने। रामदेव जी महाराज कहण लागा, रे हरजी भाटी, छोटी अवस्था है और तू झूठ बोले, बकरी रे दूध नजर में आवे। रामदेव जी महाराज रे कने एक चीपी कटोरो, वो कटोरो हरजी भाटी ने दे देवे और कहवे, भक्त तू जा तो सही। हरजी भाटी बाबा रामदेव जी रे कहणे सूं दूध लेणे रे वास्ते रवाना हो जावे। तो बकरियां रे कने जावे और हरजी भाटी बकरियां रे कने गया तो बकरियां रे दो पदार्थ होया करे, गले रे बीच में जाने गलथनियां कह्या करे, उण जगह सूं दूध निकलियो और झगमग झगमग दूहण लागो, भाई झगमग झगमग दूहण लागो, दूध लेने आयो रे, झगमग झगमग दूहण लागो। हरजी मन हरसायो जी, पियो म्हारा बाप जी, मैं दूध लेने आयो, झगमग झगमग दूहण लागो। पियो म्हारा बाप जी, दूध मैं तो लायो, लायो। हरजी भाटी बचन उचारो दियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतारी दियो। घणी घणी खम्मा रामा पीर ने। हरजी भाटी दूध लेन आवे, केवे, बापजी आप दूध पियो। रामदेव जी रो चमत्कार देख हरजी भाटी विचार करियो, ये कोई महान महात्मा पुरुष चमत्कारी है। बाबा रामदेव जी दूध पीन केवण लागा, भक्त थोड़ो थूं ई दूध पी ले। हरजी भाटी केवे, बापजी, ओ दूध मैं पीऊं, बकरियां गमावणी है कोनी। इण दूध में बड़ो ही कोई जादू है। रामदेव जी महाराज दूध पी और हरजी भाटी ने केवण लागा, दूध पिलायो भाटी, प्यास म्हाने लागी, और ठंडो मीठो पाणी पिला दे दियो। दूध पिलायो भाटी, प्यास म्हाने लागी, भाई ठंडो मीठो पाणी पिला दे दियो। घणी घणी खम्मा ओ कंवर अजमाल रा। प्यास बुझा दे, पाणी पिला दे, रामदेव जी वचन सुणाया दियो। घणी घणी खम्मा ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतारी जी। घणी घणी खम्मा रामा पीर ने। रामदेव जी महाराज केवण लागा, हरजी भाटी, प्यास लागी है, इण वास्ते पाणी पिला दे। बाबा रामदेव जी महाराज ने हरजी भाटी केवण लागा, बापजी, जीमिया पछे चलू जरूर होया करे, पर पाणी लाऊं कठूं? आ मारवाड़ री धरती, मोटा मोटा इण जगह धोरा, जेठ अषाढ़ रो महीनो है। अरे जेठ रो महीनो, गर्मी घणी बाबा, मैं पाणी कठा सूं लावां दियो। जेठ रो महीनो, गर्मी घणी बापजी। जेठ रो महीनो बाबा, समुदर सूक्या, पाणी कठा सूं लावां दियो। खम्मा खम्मा ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतारी जी। घणी खम्मा रामा पीर ने। हरजी भाटी केवण लागा, बापजी, जेठ रो महीनो, समुद्र सूकियोड़ा है, वां में पाणी री कमी हो गई है, तो मारवाड़ में तो पाणी आवे ही कठूं। इण जगह रा घणा ऊंडा कुआ और सींचन पाणी निकालिया करे, और बेरा ही अलगा घणा है अठों सूं। मैं तो बकरियां चराऊं इण धोरा में। म्हारे ऊंडा ऊंडा बेरिया, म्हारे ऊंडा ऊंडा बेरिया, सींच सींच पाणी काढे ओ ऊंडा बाबा बेरिया, म्हारे सींच सींच पाणी काढे, खीली खोल दे। म्हारे ऊंडा ऊंडा बेरिया, सींच सींच पाणी काढे बाबा, ऊंडा घणा बेरा। हरजी भाटी केवे, बापजी, ऊंडा बेरा है, पाणी है नहीं। तो रामदेव जी महाराज केवण लागा, रे भक्त, तू वो कटोरो लेन जा तो सही। हरजी भाटी विचार करियो, हमके महाराज कठी दो चार बकरियां जरूर लेन जाए। हरजी भाटी कटोरो ले रवाना हो जावे। तो हरजी भाटी ने एक जगह पाणी नजर में आयो। हरजी भाटी पाणी पीवण लागा और बाबा रामदेव जी रो दियोड़ो कटोरो, उणने मायने बंचियोड़ो दूध हो। हरजी भाटी विचार करियो, कोई जादू है या साक्षात दूध है, मैं इने चाखूं तो सही। हरजी भाटी उण कटोरे में कुछ दूध रा झाग हा, आंगली भर हरजी भाटी चाखण लागा तो आत्मा में ज्ञान हो जावे। हरजी भाटी री ऐड़ी दृष्टि हो गई कि ओहो, अवतारी रामदेव जी महाराज जारी मैं सुमरणा करे, आज मने दर्शन दिया है। पाणी ले आन हरजी भाटी केवे, अरे पियो बाप जी, पालर लायो पाणी, हरजी भाटी बचन उचारा दियो, यो म्हारा बाबा पाणी मैं लायो। ए भावी रा खोजां रे बाबो भेळा आवे, नुगरा रे नेड़ा नहीं जावे जी। खम्मा खम्मा ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतार लियो। घणी घणी खम्मा म्हारा रणुजा रा राजा ने। हरजी भाटी के बाप जी पाणी पियो। रामदेव जी रा चरण पकड़ केवण लागा। हरजी भाटी ने बाबा रामदेव जी केवे, हरजी भाटी, पहचान मोड़ी करी भाई। हरजी भाटी केवे, बाप जी, ए म्हारी सूरत सुंदरी जागी, म्हारो तन मन भयो बैरागी। ए म्हारी सूरत सुंदरी जागी, म्हारो तन मन भयो बैरागी। ए मने सतगुरु मिलिया भागी, म्हारो मनड़ो ही भयो बैरागी रे भाई म्हारा। ए म्हारे सुखमण कूंची लागी, ए मनड़ो भयो रे बैरागी। ए मने सतगुरु मिलिया भागी, म्हारी सूरत सुंदरी जागी। ए निर्गुण तोपां लागी, म्हारी सूरत सुंदरी जागी। हरजी भाटी केवण लागा, सतगुरु मिलिया भागी, म्हारी सूरत सुंदरी जागी। क्यों गुरु रे बिना ज्ञान नहीं होया करे। सुरता हरजी भाटी री चेतन हो जावे। केवे, संत कबीर भी एक भजन में कह्यो है, एली म्हारी बायर भाटी के काई, ए सब सुख है घट माई। एली म्हारी बायर भाटी के काई, सब सुख है घट माई। एली घट में ज्ञान विचारो, ए थारे कुण है बोलण वालो। एली म्हारी जिणरी करो ओळखाई, थारा जन्म मरण मिट जाई। एली म्हारी गगना में घुरे रे निशाना, जारा मरम कोई कोई जाणा। एली गगना में घुरे रे निशाना, जारा मरम कोई कोई जाणा। एली म्हारी बायर भाटी के काई, ए थारे सब सुख है घट माई। एली म्हारी इंगला पिंगला नारी, ए सुखमण सहज सवारी। एली म्हारी मिले कबीर गुरु पूरा, ए जां जागा ब्रह्म विचारा। एली बायर भाटी के काई, ए थारे सब सुख है घट माई। एली केवे सुरता ने, एली बायर भटके काई, सब सुख है घट माई। महात्मा कहवे, ये सुरता बारे कांई देखे, जो सुख है वो तो आत्मा में है। और जिणरी करो ओळखाई, तो थारा जन्म मरण मिट जाई। एली म्हारी कुण है बोलण वाळो, थोड़ो मन में करो विचारा, जो आत्मा में बोले, बोलता पुरुष कुण है? तो इणी प्रकार हरजी भाटी री भी सुरत चेतन हो जावे और कहवे, म्हाने आज गुरु महाराज मिलिया है। हरजी भाटी बाबा रा चरण पकड़ केवण लागा, थे हालो म्हारा दीन दयाल, म्हारे घर हालो नी। हे राणी नेतल रा भरतार, म्हारे घर हालो नी। थारी घणी करूं मनिवार, म्हारे घर हालो नी रे बाबा। गाय दुआड़ूं बाबा गोरड़ी रे, थारे गुडली रंदाऊं खीर, रंदाड़ूं थारे खीर, ए म्हारे घरे हालो ने, राणी नेतल रा भरतार, म्हारे घरे हालो नी रे बाबा, ए थारे लुळ लुळ लागूं पाय, म्हारे घरे हालो नी बाबा। ऊंचा कराऊं धणी रे, ए बैसणा रे, बाबा पंखियां ढुलाऊं थारे बाप, ढुलाऊं थारे बाप, ए म्हारे घरे हालो नी, राणी नेतल रा भरतार, म्हारे घरे हालो नी। सांवरा। ए थारी घणी तो करूंला मनिवार, म्हारे घरे हालो नी रे बाबा। हरजी भाटी री ये बीनती रे, बाबा थे म्हारा मायर बाप, म्हारे घरे हालो नी, राणी नेतल रा ई भरतार, म्हारे घरे हालो नी। हरजी भाटी केवण लागा, बाप जी, म्हारे घरे पधारो, थारी घणी करूं मनवार, म्हारे घरे चालो नी। गाय दुआड़ूं गोरड़ी, गुडली रंदाऊं खीर, म्हारे घरे चालो नी। राणी नेतल रा भरतार, म्हारे घरे पधारो नी। ऊंचा कराऊं धणी रे बैठणा, आपरे पंखियां ढुलाऊं बाव, म्हारे घरे चालो नी। सिरख पथरणा रा बैठणा, और प्रभु थारे लुळ लुळ लागूं पाय। हरजी भाटी री बीनती, थे म्हारा मायर बाप। रामदेव जी महाराज ने हरजी भाटी केवण लागा, बाप जी म्हारे घरे आईजो। भगवान केवे, हरजी भाटी कद आऊं? के मैं बुलाऊं जद। भगवान केवे, कद बुलावे तू मने? तो हरजी भाटी केवे, बाप जी, अरे जेठ रे तो महीने बाबा भूल मती आईजो। जेठ रे महीने धणिया भूल मती आजो। ए म्हारे मरुधरिया में लुआ घणी बाजे बाजे रे बाबा, घणी घणी खम्मा को तुम्हारे अजमाल रा। हरजी भाटी बोले, बापजी, जेठ रे महीने भूल न मत आईजो। क्यों के मारवाड़ में लू गर्म हवा ज्यादा चलिया करे है। भगवान कहवे रे भक्त, तो कद आऊं? सर्दी रे महीने म्हारे मती आईजो, म्हारे सिर के पत्थरणा नाई दियो, घणी घणी खम्मा ओ कंवर अजमाल रा। बावड़ी रा खोला जारे बाबो भेला आवे, ए पापीड़ा रे नेड़ा नहीं जावे दियो, घणी घणी खम्मा रामा पीर ने। ए जोई जोई धावे जारे बाबो भेल आवे, ए रुणिचे रा नाथ पधारा दियो। हरजी भाटी केवे, बापजी सर्दी रे महीने मत आईजो, मारवाड़ में सर्दी बहुत ज्यादा पड़िया करे है। भगवान केवे तो भाई मना ही कर दे नी, म्हारे घरे आई मती, दूसरे रे घरे जाईजे मती, दोनों घरों ही राखे तू। अगर नी बुलावणा तो ना कह दे रे भक्त। बाबा रामदेव जी ने हरजी भाटी केवण लगा, बापजी, भादवे रे महीने म्हारे घरे आजो, म्हारो मरुधरियो तो हरियो भरियो रेवे दियो। भादरवे रे महीने बाबा म्हारे घरे आईजो। भादवे रे महीने बाबा म्हारे घरे आजो, ए मरुधरियो तो हरियो भरियो रेवे दियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, घरे अजमल अवतार लियो। घणी घणी खम्मा रामा पीर ने। बापजी भादवे रे महीने आप म्हारे घरे जरूर पधारजो। भगवान ने हरजी भाटी केवण लगा, और बापजी भादवे रे महीने में मरुधर देश हरो रिया करे है, खूब बाजरी, मोठ, अनाज होवे है। और प्रभु आपरे वास्ते मैं एड़ी मनवार करूंला, नई नई बाजरी री रोटी बणाऊं, थारे ग्वार फली रो ई साग, म्हारे घरे आजो, थारे ग्वार फली रो साग, म्हारे घरे आजो दियो बाबा। बणाऊं ग्वार फली रो ई साग, म्हारे घरे आजो जी। हे राणी नेतली रा भरतार, म्हारे घरे आजो दियो बाबा। नई बाजरी री रोटी, ग्वार फली रो साग, काचर, मतीरा, बोर, ए मीठा घणा होया करे मारवाड़ रा, एड़ा फ्रूट आपरे वास्ते भेंट करूंला। और प्रभु, एक बात है कि म्हारे घरे पधारो तो बैठण नहीं दिया करूं मैं, क्योंकि मारवाड़ में लोग निकम्मा नहीं बैठ्या करे, बिना काम नहीं बैठे। भगवान केवे, भक्त म्हारे कनूं कई कराई? चुग चुग कांकरा मैं देऊं थाने बाप जी, चुग चुग कांकरिया देऊं म्हारा बाबा, खेत री चिड़िया उड़ाजो जी, अजमाल जी रा कंवरा। खम्मा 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 धणिया, रुणिचे रा धणिया। तो धावे आखी मारवाड़ जी, आखी गुजरात जियो, अजमाल जी रा कंवरा, लीले घोड़े रा असवार रामदेव जी। मारवाड़ में निकमा नहीं बैठे बाप जी, चुग चुग कांकरा आपने देऊं, मारे खेत री चिड़िया उड़ाईजो। रामदेव जी महाराज इण प्रकार रो हरजी भाटी रो अंदर आत्मा रो प्रेम देख और कहण लगा, हरजी भाटी, कपड़े रो लीले घोड़ो, हाथ में तंदूरो, मारे नाम रो प्रचार कर। पर भगत, प्रचार करे तो जोधपुर पहले मत जाणा। इतनी बात कहे बाबा रामदेव जी महाराज अंतर ध्यान हो जावे। बोलो रामदेव जी महाराज की। अब हरजी भाटी विचार करियो कि जोधपुर तो अपणा खास निवास ही है, क्योंकि जोधपुर जिले रो मैं रहण वाळो हूं। ए जम्मो जगाऊं रे रणुजे वाळा, गुण थारा गाऊं जोधाण जाय। हरजी भाटी विचार करियो, प्रथम बार जा जोधपुर में मैं बाबा रामदेव जी रो प्रचार करूंला। जिण टाइम में जोधपुर नरेश, जोधपुर रा राजा विजय सिंह जी रो राज हो और हरजी भाटी पहली बार जोधपुर में रामदेव जी री जागरण जगाई और उण जागरण में हरजी भाटी रे रुपया 750 कलश में आ जावे। तो राजा विजय सिंह रे आगे एक हजारी नांव रा हाकम साहब हा, वां ऐसी बात सुणी कि एक ऐसो भक्त जोधपुर में आयो है और जोधपुर ने ठगन खा जाई। तो राजा विजय सिंह ने जा हजारी हाकम कहण लागा, कपड़े रो घोड़ो लेने पाखंडी आयो, ओ सारी तो बस्ती ने ठग खावे दियो। कपड़े रो घोड़ो लेने पाखंडी आयो। हुकम करो तो मैं पकड़ मंगाऊं, हरजी ने तो परचा पूछां दियो। हुकम करो तो मैं पकड़ मंगाऊंला। ए भावरा खोला जा रे बाबो भेळा आवे, पापियां सूं दूर घणा जावेला। घणी घणी खम्मा मारा रुणिचा रा राजा ने। हाकम हजारी राजा विजय सिंह ने जान कहण लगा, हे महाराज, एक कपड़े रो घोड़ो लेन पाखंडी आयो है, जोधपुर ने ठगन खा जाए। आपरो हुक्म है तो उणने मैं हरजी ने पकड़ और कैद कर दूं, उणने पर्चा पूछूं। महाराजा विजय सिंह जी कहण लगा, कोई भी भक्त है तो उणरो अपमान नहीं करणो चाहिए, फिर भी भगत और जगत रे हमेशा बैर हुया करे। राजा विजय सिंह जी रो कहणो हाकम हजारी नहीं मान और सीधा हरजी भाटी रे कने आया। हरजी भाटी ने आ हाकम हजारी कहण लगा, अरे कह तो रे भाटी थारा पर्चा बता दे, नी तो पकड़ कैद माई नाखूं नाखूं रे। एक तो भाटी पर्चा बता दे माने। प्रेमी रा खोला जा रे बाबो भेळा आवेला, नुगरा सूं अळगा घणा जावे दियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा, घर अजमल अवतार लियो। घणी घणी खम्मा बाबा रामदेव जी ने थाने। हाकम हजारी केवण लागा, हरजी भाटी, या तो थारा परचा बता, नहीं तो मैं थने कैद में बंद कर देऊं। हरजी भाटी आ बात सुण विचार करियो कि आज ही माथो मुंडायो ने आज ही गड़ा पड़ना शुरू हो गया। हरजी भाटी केवे, हे बाप जी रामदेव जी महाराज, मैं तो कुछ जाणूं नहीं हूं, आपरे नाम रो प्रचार करणो जाणूं हूं। हाकम हजारी ने हरजी भाटी केवण लागा, अरे परचा हाकम साहब आप जी ने पूछो, मैं रामदेव जी री पूजा माई रेवां जी ओ। परचा थे हाकम साहब आप जी ने पूछो, रामदेव जी री पूजा माई रेवां जी ओ। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। भाव रा खोला बाबो भेळा आवे, ए नुगरा सूं अळगा घणा जावे जी ओ। खम्मा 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 रामा पीर ने। हरजी भाटी बोलिया, परचा चाहिए तो रामदेव जी महाराज ने पूछो, मैं तो रामदेव जी रो सेवक हूं। हाकम हजारी इण बात ने सहन नहीं कर कपड़े रो घोड़ो खोस लियो और केवे, अगर तू रामदेव जी का सच्चा भक्त है, 3 दिन में ओ थारो कपड़े रो घोड़ो अनाज खावेला तो मैं थारे उण रामदेव जी ने मानूंला, नहीं तो मैं फांसी चढ़ा देऊं। अनाज री कोठी उणरे मायने कपड़े रो घोड़े ने नेक देवे और हरजी भाटी ने पकड़न कैद कर दिया। हरजी भाटी जोधपुर री जेल में बाबा रामदेव जी ने केवण लागा, हे प्रभु, ए पहली आवता अलंग रा खड़िया, अरे हमें किण सांकळ में जड़िया, ए हम के अरज सुणो धणी रामा। ए थारे बिना खबर कुण लेसी, हम के अरज सुणो रे रामा ऐसी रे जी। ए बाप जी रे हाकम, ए हजारी परचा मांगिया। ए पीर जी पर बिना पांख पंखेरू क्यों उड़ता, ए पंखेरू कीकर उड़ता। अरे जळ बिना मंछी रो काई रे हवाल रे, ए पर नहीं होवे तो पक्षी कीकर उड़ता। जळ बिना मंछी रो काई रे हवाल, ए हम के अरज सुणो रे धणी रामा। हरजी भाटी केवे, हे बाप जी, पहली आवता अलंग रा खड़िया, अलंग यानी दूर सूं आ जावता, हमें थाने किण सांकळ में जड़िया, हमें आपने कई सांकळ में बंद कर दिया। हम के अरज सुणो धणी ऐसी, थारे बिना खबर कुण लेसी। ए बाप जी, थारे बिना म्हारी कोई खबर नी लेवे। प्रभु म्हारी पुकार सुणो। पर बिना पांख पंखेरू कीकर उड़ता, पक्षी रे पांख नहीं होवे, उड़ नहीं सके। इणी तरह पक्षी रे पांख री तरह आपरो म्हारे आधार है। जळ बिना मंछी रो काई हवाल। हे बाप जी, अगर पाणी ऊं मंछी ने बारे निकाले तो वो तड़फन मर जाया करे। तो पाणी की तरह आपका मेरे आधार है, पुकार सुणो। हरजी भाटी जोधपुर जेल में रुदन करता हुआ केवण लागा, अरे के तो रे बाबा थारो घोड़ो खोड़ो होयो, काई तो पताळा में सूता बाबा जी ओ, काई तो बाप जी घोड़ो खोड़ो होयो। हरजी भाटी कहण लागा, हे बापजी, के तो आपरो घोड़ो खड़ो हो गयो या पताल में पोढ़ गया। रामदेव जी महाराज हरजी भाटी री फिर भी पुकार नहीं सुणी। तो भगवान रे आधार भक्त रो होया करे। हरजी भाटी कहे, हे प्रभु, आज झूठो दोष है म्हारे ऊपर। हरजी भाटी कहवे, काढ़ कटारी हरजी मरणे लागा, ए लीले रे चढ़ियोड़ा धणी आया जियो, रुण झुण बाजे घूघरा, घोड़ा रा बाजे पोड़ जी। लीले री असवारी आया, आया रामा पीर जी। रुम झुम बाजे घूघरा रे धणी, घोड़ा रा बाजे पोड़ जी। लीले री असवारी आया, ए आया रामा पीर जी, ए जी, जियो, जियो। रुमझुम घूघरा री झणकार बाजण लागी। अठीने हरजी भाटी जेल में 3 दिन हो जावे, तीसरे दिन आपघात करन मरण री सोचण लागा। जिण टेम में बाबा रामदेव जी आ हाथ पकड़ियो हरजी भाटी रो, कहवे, अरे असंग जुगां रा भक्त तू हरजी, और आ काई कुबेद बिचारी जियो। असंग जुगां रा जूना घणा भाटी। ए भावी राखो जारे बाबो भेलया वे। नुगरा रे नेड़ा नहीं जावे जियो, घणी घणी खम्मा रामा पीर ने। रामदेव जी कहवे रे असंग जुगां रा भक्त जूना हरजी भाटी, आ काई कुबद बिचारी है। हरजी भाटी कहण लागा, बाप जी, मरूं नहीं तो काई करूं, दुष्ट रे हाथ सूं मरणो, इण वास्ते आपरे हाथ हूं मरियोड़ो अच्छो है। हाकम हजारी परचा घणा मांगे, मने पकड़ कैद माई नाख्यो जियो बाबा। आप तो धणी थे मोड़ा कीकर आया, हरजी भाटी बचन सुणाया जियो। खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। हरजी भाटी कहवे हाकम हजारी परचा मांगे। हाकम हजारी महल में पलंग रे ऊपर सूता हा। रात्रि री टाइम बाबा रामदेव जी जा और घोड़े रो पांव हाकम हजारी रे पिलंग रे ऊपर रखियो न कहवे, अरे बोलो हाकम सा, किता परचा देऊं, म्हारे भाटी ने क्यों थे संतायो जियो। केवो हाकम सा पताळां में भेजूं, नी तो थाने पटक पछाड़ां जियो। खम्मा खम्मा ओ कंवर अजमाल रा। बोलो हाकम सा, आप कहो तो पताल में भेज दूं, नहीं तो पटक पछाड़ूं। भक्त हरजी ने क्यों संतायो? आपने केड़ो परचो चाहिए, पताल में भेजूं या ऊपरूं पटकूं? हाकम हजारी के बाप जी, ओ परचो तो मोटो घणो है, ओ मने नहीं चाहिए, मने माफ कर दो, मैं नुगरो हूं। बाबा रामदेव जी कहवे, माफ करने वालो म्हारो भक्त हरजी भाटी। आगे हाकम साहब, पीछे रामदेव जी महाराज, जिण जगह जेल में हरजी बंद हा, उण जगह आ हरजी भाटी रा चरण पकड़ हाकम हजारी कहण लगा, मैं तो नुगरो बाबा भेद नहीं जाण्यो, ए द्वारका रा नाथ हेलो सुणजो जियो, खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। बाप जी, मैं नुगरो हूं, भेद नहीं जाण्यो। हरजी भाटी हाकम हजारी ने माफ कर देवे कि अपनी अपनी करनी जावेला, राम किसी को मारे नहीं, नहीं हत्यारा राम, अपने आप मर जाएंगे कर कर खोटा काम। हाकम हजारी हरजी भाटी ने गांव लिखन देवे जोधपुर जिले में, ओसियां तहसील में पंडित जी री ढाणी, जिण जगह आज दिन हरजी भाटी रो मेलो लाग्या करे। और अठे मसूरी री जगह बाबा रामदेव जी महाराज रो उण दिन सूं अस्थान हो पूज्या करे। जो भी रामदेव रे यात्री जावे तो पहले मसूरी रे हरजी भाटी रा दर्शन नहीं करे तो बाबा यात्रा सफल नहीं मान्या करे। और रामदेव जी रो कपड़े रो घोड़ो, हाकम हजारी री अनाज री कोठी 3 रोज में पूरी खाली कर दी। बोलो बाबा रामदेव की जय। अरे हाथ जोड़ने करूं बीनती, आया भगत थारे बारणे। आज म्हाने दर्शन दे दे, आया भगत थारे बारणे। आज बाबा दर्शन दे दे, आया भगत थारे बारणे। लीले चढ़ने दर्शन देवो रुणीचे रा राज जी। आप सुधारा के बिगड़िया बाबा थे तो काम जी। अर्ज करूं थे आप पधारो रुणीजे रा श्याम जी। आज भगत थाने अर्ज करे रे, आया थारे बारणे। हरजी रा तो फंद छुड़ाया, आया जोधाणे आज जी। आए तुरत थे खबरां लीनी, आप सुधारा काम जी। परचो दीनो फंद छुड़ायो रुणीजे रा नाथ जी। भगत आपने अर्ज करे बाबा आज प्यारे बारणे। बणजारो तो मिश्री लायो, जिणरो लूण बणायो जी। सेठ बोयता री जाज डूबगी, जिणने पार लंघायो जी। पार लंघायो काज सुधारो, पार लंघायो काम सुधारो, रुणीजे रा नाथ जी। आज भगत थाने अर्ज करे है, आया थारे बारणे। आज भगत थाने अर्ज करे बाबा, आया थारे बारणे। सुगना बाई रो भंवरू जिवायो, डाली ने परचो दीनो।